हेलो एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल एजुकेशन ट्रिक। आज आम पढ़ा ओडिया ऑनर्स पीजी थर्ड सेमिस्टर पेपर 307 यूनिट 2 शुण परीक्षा। प्राबंधिक हेले भुवनेश्वर बेहेरा। प्राबंधिक परिचय। आधुनिक ओडिया प्रबंध साहित्य रे जड़े बलिष्ठ गद्यशिल्पी भाव में प्राबंधिक भुवनेश्वर बेहेरा सुपरिचित। 1 जानुआरी 1916 मसीह कलाहांडी जिले में पूर्वतन गड़जात काशी बाहाल ग्राम में जन्मग्रहण करते। बाल्यकाल से जड़े मेधावी छात्र थे। परवर्ती समय भारतर जड़े दक्ष इंजीनियर भाव परिचित होगा पर बुर्ला इंजीनियरिंग कॉलेज रे प्रोफेसर और अध्यक्ष रूपे से अवस्थापित हेले। अध्यापना प्रति तांकर प्रगाढ़ अनुरक्ति थिबारु इंजीनियर वृत्ति छाड़ी से तांकर लब्ध ज्ञान को छात्र मानक उद्देश्य उपयोग करने को श्रेयस्कर मणिथिले। से सेतिकिरे संतुष्ट नथिले। साहित्य प्रति तांकर गभीर आकर्षण थिला। तांकरी उद्यम पृष्ठपोषकतार संबलपुर विश्वविद्यालय कुलपति थिबा समय विश्वविद्यालय तरफ सप्तर्षि पत्रिका प्रकाशित हैला। एहार मान उच्चतर थिला। अनेक नवीन और तरुण लेखक सप्तर्षि द्वारा सृष्टि हेले। पश्चिम आफ्रिका स्थित लाइबेरिया और अन्यान्य स्थान परिदर्शन करी से महादेश संपर्क में जन्मी धारणा को साहित्यिक छठार शिक्षाविद्र दूरदृष्टि नहीं मनज्ञ रूपे से परिवेषण करिसेंती। इंजीनियर भाव में हीराकुद बंध योजना रे तांकर महत्वपूर्ण अवदान रही। से मध्य केंद्र पब्लिक सर्विस कमिशनर रे सम्मानित सभ्य भाव नियुक्ति होते। ओडिया साहित्य क्षेत्र में एक अविस्मरणीय व्यक्तित्व भाव निजर पदांक सृष्टि कर प्रोफेसर बेहेरा एकाधार जड़े शिक्षाविद, रम्य रचनाकार, गाल्पिक भ्रमण कहानीर लेख। से मोट 7टी बही और अनेक गवेषणा निबंध करथिले। तांकर एकमात्र सार्थक भ्रमण कहानी हेउची पश्चिम आफ्रिकार ओडिया ढेंकी। धारावाहिक भाव में से एहाको मानस साहित्य पत्रिका रे प्रकाशित करथिले। तांकर अन्य 2टी पुस्तक हेउची कथा और लता और शुण परीक्षा रचना पाई से ओडिया साहित्य एकाडेमी पुरस्कार लाभ करिसंती। तांकर केतेक रचनावली भय, दैव दौड़ी, गाँर डाक इत्यादि। तांकर गल्परे कल्पना अपेक्षा वास्तव चित्र अधिक सुपाठ्य हो पारि। भुवनेश्वर बेहेरा रम्य रचना सृष्टि करने दक्षता हासिल करते। इंजीनियर भावे बाह्य जगत को देखुले भी साहित्यिक भावे मनीष मनर अनेक गह्वर को से स्पर्श करते। सांप्रतिक मनीषर रीतिनीति, आचार विचार, जीवन दर्शन, विज्ञान इत्यादि को नहीं तांक प्रबंध साहित्यर परिसर बेस वैचित्र्य मंडित। तांकर प्रत्येक रचना विपदगामी मनुष्य पर चेतावनी रही। से लिखिं पाश्चात्य युव जगत सांगरे ताल मिलाई भारतीय युव समाज आज पुराणा रीतिनीति, रंग ढंग, चाली चलनी विरुद्ध रे विप्लवर आह्वान देइछि। जहाँ शाश्वत और चिरंतन ताहा नित्य नूतन कदापि पुरातन होई पारे ना। सूर्य तेणु केबे बुढ़ा हुएनी कि माँ पृथ्वी केबे बुढ़ी हुएनी। भारतीय जीवन दर्शन चिरंतनी सत्य उपरे प्रतिष्ठित। से जीवन दर्शन तेणु पुराणा हेब किपरि ए कथा किंतु सत जे जुग जुगर अंधविश्वास कुसंस्कार भितर एही जीवन दर्शन हजिजिबा उपरे बसिलाणी। अलिया गदा भितर हजिला रत्न मुदिटीए परि कर्तव्य बोधरे अलिया सफा करू करू आम युव समाज जेपरि से आवर्जना सांगरे रत्न मुदी को फिंगी न दियंती। एही अलिया सफाकारी और विप्लव ध्वजाधारी भ्रुकुटिल अंधारुआ मुहरे सामान्य किछि हस फुटाई आवर्जना फिंगिला बेले रत्न मुदी को मध्य दरांडिबा पई चेताई देबा एही शुण परीक्षार लक्ष्य। कथावस्तु। यौवन साधारणतः अति चंचल, अस्थिर और मादकता भारा। रूपरस और गंधरे निजे मतुआल। एही यौवनर स्पर्श पाई बतार मर्कटी मध्य आपणकू रंभा अपसरी अथवा विश्व सुंदरी बोली ज्ञान करी निजर रूप छटा देखाई बुले। आउ मत हस्ती हुए उन्मत्त। सेही यौवनर प्रभाव मनीष उपरे मध्य पड़े। तेणु युवक हुए बेले बेले उद्भ्रांत, दिग्भ्रष्टा। यौवन संघारे धन संपत्ति प्रभुत्व कथा अविवेकता प्रभृति अन्यर अनर्थर कारण समूह जेतेबेले पुंजीभूत हो पड़ती से समस्तर अधिकारी अनेक समय धरा को सराज्ञान करे। मने हुए पांडव कूलर महाराजा परीक्षित को यही दशा घटी। पारिधीरे शांत होई युवक राजा दिने तांकर पिपासा मेंटाइबा आशारे किछि समय आश्रम द्वार
ଅପେକ୍ଷା କଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଯେ ବୃଦ୍ଧ ଋଷି ଆଖି ବି ଖୋଲୁନାହାନ୍ତି, ସେ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇ ବସିଲେ ଆଉ ପାଖରେ ପଡ଼ିଥିବା ଗୋଟିଏ ମଲା ସାପକୁ ଋଷିଙ୍କ ଗଳାରେ ଲମ୍ବାଇ ଦେଇ ସେଠାରେ ଚାଲିଗଲେ। ଋଷିଙ୍କ ଯୁବକ ପୁଅ ଯେତେବେଳେ ଆଶ୍ରମକୁ ଫେରିଲେ ଧ୍ୟାନମଗ୍ନ, ନିଜ ବାପାଙ୍କ ଗଳାରେ ମଲା ସାପଟିଏ ଝୁଲୁଥିବା ଦେଖି ତାଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟଚ୍ୟୁତ ଘଟିଲା। ସେ ରାଗରେ ଅଭିଶାପ ଦେଲେ ଯେ ସିଏ ଏମିତି ମଲା ସାପକୁ ଝୁଲାଇଛି 7 ଦିନ ଭିତରେ ସର୍ପ ଦର୍ଶନରେ ତାର ମୃତ୍ୟୁ ହେବ। ହସ୍ତିନାପୁରରେ ଏହି ଅଭିଶାପ କଥା ଜଣାପଡ଼ିଲା। ଦଳେ ଯୁବକ ଅଭିଶାପଟିକୁ ହସରେ ଉଡ଼ାଇ ଦେଇ ତାତ୍ସଲ୍ୟ କରି କହିଲେ, ରାଜପ୍ରସାଦରେ ଏପରି ଏକ କକ୍ଷରେ ମହାରାଜା ଅବସ୍ଥାନ କରନ୍ତୁ ଯାହା ଭିତରକୁ ସାପ କାହିଁକି ପିମ୍ପୁଡ଼ିଟିଏ ବି ଗଳିଯାଇ ପାରିବନି। ଆଉ ଦଳେ ଟିପ୍ପଣୀ କାଟିଲେ, ଆଚ୍ଛା ଧରି ନିଆଯାଉ ସାପଟିଏ କୌଣସି ବଶତଃ ରୁଦ୍ଧ କକ୍ଷ ଭିତରକୁ ଗଳିଯାଇ ରାଜାଙ୍କୁ କାମୁଡ଼ି ଦେଲା, ତେବେ କ'ଣ ଏଇ ସାମାନ୍ୟ ସାପ କାମୁଡ଼ାକୁ ଭଲ କରିଦେବା ପାଇଁ ଆମ ରାଜ୍ୟରେ ବୈଦ୍ୟ ନାହାନ୍ତି? ମଲା ଲୋକଙ୍କୁ ଜିଆଇ ପାରୁଥିବା ଧନ୍ୱନ୍ତରୀ ନିଜେ ପରୀକ୍ଷିତ ରାଜାଙ୍କୁ ଭଲ କରିଦେବା ପାଇଁ ଅର୍ଥ ଲୋଭରେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିବେ। ତେଣୁ ଏତେ ଚିନ୍ତା କାହିଁକି? ଅନ୍ୟ କେହି ମନ୍ତବ୍ୟ ଆପଦ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ବୁଢ଼ାମାନଙ୍କୁ ପଚାରି ଦେବା ଭଲ। ଶେଷରେ ବୁଢ଼ାଙ୍କୁ ପଚରାଗଲା। ସେମାନେ ପରାମର୍ଶ ଦେଲେ, ପ୍ରତିଷେଧ ବ୍ୟବସ୍ଥା ଅବଶ୍ୟ ଗ୍ରହଣୀୟ। ତେଣୁ ରୁଦ୍ଧ କକ୍ଷ ଭିତରେ ରାଜା ଆଶ୍ରୟ ନିଅନ୍ତୁ ଓ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ବୈଦ୍ୟ ସବୁ ପାଖରେ ଜଗି ରୁହନ୍ତୁ। ତଥାପି ବ୍ରାହ୍ମଣ ପୁତ୍ରର ଅଭିଶାପ ଯେହେତୁ ଅଲଙ୍ଘ, ମହାରାଜା ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ରୁହନ୍ତୁ। ପରୀକ୍ଷିତଙ୍କ ବିବେକ ଉଦୟ ହେଲା। ସେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କଲେ ଯେ ଇହଲୋକରେ ତାଙ୍କର ଆଉ ଯେଉଁ ସାମାନ୍ୟ 7 ଦିନର ରହଣି, ସେହି ସମୟତକ ପାଣ୍ଡବ ସଖା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ନାମ ଓ ଯଶଗାନ ଶୁଣି ଶୁଣି କଟାଇବେ। ଫଳରେ ଶୁକଦେବ ଗାଇଲେ, ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ନରନାଥ କୃଷ୍ଣଚରିତ ଭାଗବତ। ଏହିପରି ଭାବରେ ପରୀକ୍ଷ ନରନାଥ ଭାଗବତ ଶୁଣିଲେ ଓ ସେ ସଙ୍ଗରେ ଅନ୍ୟମାନେ ମଧ୍ୟ କୃଷ୍ଣଚରିତ ଶୁଣିବାର ସୁଯୋଗ ପାଇଲେ। ରାଜା ମହାରାଜାଙ୍କ ଉଚ୍ଛେଦ ଘଟିଲା ପରେ ଆଜିକାଲି ଆମ ଦେଶରେ ଆଉ ରାଜା ମହାରାଜା ନାହାନ୍ତି, ତଥାପି ନରନାଥଙ୍କ ଅଭାବ ନାହିଁ। ଏ ପ୍ରବନ୍ଧମାଳାର ଲେଖକ ତାଙ୍କର 33 ବର୍ଷର କର୍ମମୟ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ 21 ବର୍ଷ କାଳ କଲେଜ ଛାତ୍ରଙ୍କ ଗହଣରେ କଟାଇ ଆସିଛନ୍ତି। 6 ବର୍ଷ ବୁର୍ଲା ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କଲେଜରେ, 10 ବର୍ଷ ରାଉରକେଲା ଆଞ୍ଚଳିକ ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କଲେଜରେ, 5 ବର୍ଷ ସମ୍ବଲପୁର ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ। ଏହି 21 ବର୍ଷ ଭିତରେ ସେ କଲେଜ ମାନଙ୍କରେ ତଥା ବାଟରେ ଘାଟରେ ପଇଁତରା ମାରୁଥିବା ଅନେକ ଆଧୁନିକ ପରୀକ୍ଷ ନରନାଥ ମାନଙ୍କୁ ଭେଟିଛନ୍ତି। ସେହି ନରନାଥ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଅନେକ ତାଙ୍କର ବୃଦ୍ଧ ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କ ଗଳାରେ ମଲା ସାପକୁ ଝୁଲାଇ ଦେବା ପାଇଁ ଉତ୍କଣ୍ଠିତ ନ ହେଲେ ମଧ୍ୟ ପଶ୍ଚାତପଦ ଯେ ନୁହନ୍ତି ତାହା ସେ ଜାଣେ। ସେହି ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କର କେହି ଏପରି ପରୀକ୍ଷମାନଙ୍କୁ 7 ଦିନରେ ନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଯଥା ସମୟରେ ସର୍ପ ଦଂଶନ କରୁ ବୋଲି ଅଭିଶାପ ଦେଇ ଥାଇପାରନ୍ତି। ଏମାନେ ତ ଯେତେ ଅଭିଶପ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ କେବେ କୌଣସି ରକମର ଭାଗବତ ଶୁଣିବାକୁ ଚାହିଁବେନି। ସେହି ଅଭିଶପ୍ତ ତଥା ଅନଭିଶପ୍ତ ପ୍ରିୟ ଛାତ୍ରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ହିଁ ଏହି ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ମୁଖ୍ୟତଃ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜାଙ୍କ କାହାଣୀ ଓ ଆମ ଏହି ପରୀକ୍ଷଙ୍କ କାହାଣୀ ଭିତରେ କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ବଡ଼ ପାର୍ଥକ୍ୟ ରହିଛି। ଶୁକଦେବଙ୍କ ମୁହଁରୁ ଭାଗବତ ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ମଧ୍ୟ ସର୍ପ ଦଂଶନରେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହେଲା। ସାପ କାମୁଡ଼ାରେ କିନ୍ତୁ ଆମ ଏହି ପରୀକ୍ଷମାନଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ। ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେତେ ନିଜେ ଗରଳ ଭକ୍ଷୀ, ତେଣୁ ସ୍ୱୟଂ ସଦାଶିବ, ଯିଏ ହଳାହଳ ପାନ କରି ନୀଳକଣ୍ଠ ସର୍ପ, ଯାହାଙ୍କ ଭୂଷଣ ସର୍ପ ଦଂଶନରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ କାହିଁ। ଏହି ଗରଳ ଭକ୍ଷୀମାନେ ଆଜି ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟରେ ମତ୍ତ ଓ ବିଭୋର। ତେଣୁ ସେମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଯେ ସତ୍ୟ ଶିବ ସୁନ୍ଦର ସେ ସମ୍ବନ୍ଧରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଚେତନ। ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ଏହି ନୃତ୍ୟକାରୀ ମାନଙ୍କୁ ଭକ୍ଷଣ ପାଇଁ ହେଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟରୁ ଓହରାଇ ଆଣି ଯଯକିଞ୍ଚିତ ଯୋଗସ୍ଥ କରିବ।